ఓం శ్రీమాత్రే నమ ఈ దసరా దేవి శరన్నవరాత్రులలో ప్రతిరోజు ఈ శ్రీదేవి ధ్యానంను పఠించినట్లయితే అమ్మ అనుగ్రహం సదా మన మీద ఉంటుంది ఓం సర్వమంగళమాంగళ్యే శివే సర్వార్థ సాధికే శరణ్యే త్రయంబకే గౌరీ నారాయణి ఓం सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातने गुणाश्रये गुणमये नारायणी नमोऽस्तु ते ॐ शरणागतदीनार्ता परित्राणपरायणे हरे देवी नारायणि नमोऽस्तु ते ॐ कारपञ्जरसुकी उपनिषमदुध्यानकेलिकलकण्ठी आगमविपिनमयूरी मार्यामन्तर्पिभावये गौरी ॐ जयन्तीमङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गाक्षमाशिवात्री स्वाहा स्वदानमोऽस्तु ते പ്ലീസ് ലൈക്ക് ഷെയർ ആൻഡ് സബ്സ്ക്രൈബ് മൈ ചാനൽ ഭക്തിഗമ്യം